खेसारिया के बेटी के ले खबर भाई बा महला होई बड़ी सुकुमार लेंगे लेंगे टिको लेंगे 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 टिको लेंगे लेंगे। तो भाई हमार भोजपुरी में जौन विवाद चला था जौन गाना के लेके मिथुन कुशवाहा जौन गाना कइले बा खेसारी भैया के बेटी के ऊपर कृति के ऊपर, वो गाना के लेके बहुत ही काफी तेजी से वायरल चलता और काफी विवाद चलता भोजपुरी इंडस्ट्री में, हाहाकार मच गइल बा, तबाही मच गइल बा चारों तरफ। ठीक बा, तो भाई हम वही गाना के बारे में आज बात करे ला बनी कि भोजपुरी में खेसारी भैया का सपोर्ट में के आइल बा कि पवन सिंह, दिनेश लाल यादव, अरविंद अकेला, कल्लू, अंकुश राजा, टुनटुन लाल यादव, बहुत ही ऐसा स्टार बड़े, बहुत ही ऐसा स्टार बड़े जैसे खेसारी भैया का सपोर्ट में आइल बा। और के खेसारी भैया का सपोर्ट में आइल बा शुरू से अंत तक बनत रही है। हम वीडियो में देखावे वाले बनी कि खेसारी भैया का सपोर्ट में के लाइव में आके बोलले बा। ठीक बा, तो भाई हमार शुरुआती करते नहीं वीडियो देखा जा रहल गाना बजाना के बाद, तो गाना बजाना के बाद गाना बजाना तक रह दिया पर्सनली केहू के लड़की के फोटो लगा के, केनू बाप के फोटो लगा के ओकरा के कितना गंदा तरीका से प्रतीक कइल गइल बा। तो दिन रात एगो खेसारी लाल यादव सबके दुश्मन बने, एगो उनके के इंडस्ट्री से कबार के फेंक देवे के बाद हमनी के वो घड़ी याद पड़ता कि बक्सर जिला के जे होई इंसानियत मर गइल बा कि एक लोग भी नहीं खन बोले, जे जाति के लोग बा जात पात करके पूरा भोजपुरी के बांट देलस। आज ये चीज के रउआ सबसे ये हम प्रार्थना करतनी कि अगर ये चीज के आप लोग जवाब देहब जा, आप लोग अगर समझब जाए झगड़ा के, ये केस के, ये मैटर के कि केहू के लड़की के ऊपर, केहू के बेटी के ऊपर पर्सनली एक सुपरस्टार भोजपुरी का, जो भोजपुरी का नाम हमारे भोजपुरी में इतना तो भाई हमार ई रहे हाँ खेसारी भैया के राइट हैंड अखिलेश कश्यप राइटर। ठीक बा, जौन की खेसारी भैया के सपोर्ट में लाइव आके अभी बोल रहे हाँ कि केहू के बेटी के ऊपर टारगेट ना कइल जाला, केहू के पर्सनली दुश्मन रहेला पर्सनली कइल जाला, केहू के बाप के फोटो लगा के ऐसा अश्लील गाना, घटिया गाना नइखे गावल जा सकत, बहुत ही अश्लील बा। ना तो जौन पंकज सिंह के हाल बढ़े उहे हाल होई। तो भाई हमार ई रहे हाँ फर्स्ट में अखिलेश कश्यप, अब दूसरा में भाई हमार देखावत नहीं, दूसरा में देखो जा के बारे एक लंबी पूछताछ के बाद गिरफ्तार कर लिया तो परत दर परत, कड़ी दर कड़ी खुलती जाती है के पास अपनी बेगुनाही में कोई भी जवाब नहीं होता है। ऐसे में कानून तो अपना काम करेगा, आज का पानी होगा ही होगा, जो दोषी हैं वो पकड़े जाएंगे और अगर कोई निर्दोष होगा तो उसको कोई तकलीफ भी नहीं होगी। तो भाई हमार दूसरा में बारे मनोज तिवारी, बहुत ही भोजपुरी के पहिल का स्टार, हमनी के भोजपुरी के शुरुआती के स्टार बारे, भोजपुरी शुरुआत भी कइले बड़े। तो भाई यार मनोज तिवारी बारे भैया ये खेसारी भैया का सपोर्ट में आइल बड़े। तो भाई हमार दिनेश लाल यादव, पवन सिंह, अरविंद अकेला, कल्लू, टुनटुन लाल यादव, प्रमोद प्रेमी, बहुत सारा ऐसा कलाकार वालों, लेकिन अभी तक उनका लोग के तरफ से कोनो भी लाइव में आके चाहे कोनो भी दू शब्द खेसारी भैया के बेटी के ऊपर जो गाना आइल बा ओकरा बारे में कुछ नहीं खेलो बोले। तो भाई हमार बस वीडियो के करे में जी खत्म। अभी तक खेसारी भैया के सपोर्ट में अखिलेश कश्यप, मनोज तिवारी लाइव में आके कुछ दू शब्द चुतिया के बोलने बारे जा। तो भाई हमार कार्रवाई जारी रही, अगला वीडियो में हम बताओ तनी के सपोर्ट में आइल बा खेसारी भैया के और मिथुन कुशवाहा कहाँ बा, ओके जेल कब हुई अगला वीडियो में बताएं।